स्तुतिः। देवावूचुः नमः कल्याणरूपाय नमस्ते विश्वमङ्गला विश्वबन्धो नमस्तेस्तु नमस्ते विश्वभावना नमोऽस्तु ते दानववर्यहन्त्रे बाणासुरप्राणहराय देव प्रलम्बनाशाय पवित्ररूपिणे नमो नमः शङ्करतात तुभ्यं त्वमेव कर्ता जगतां च भर्ता त्वमेव हर्ता शुचि च प्रसीद प्रपञ्चभूतस्तव लोकबिम्बः प्रसीद शम्भात्मज दीनबन्धो देवरक्षाकर स्वामिन् रक्ष नः सर्वदा प्रभो देवप्राणावनकर प्रसीद करुणाकर हत्वा ते तारकं दैत्यं परिवारयुतं विभो मोचिता सकला देवा विपद्भ्या परमेश्वरा इति श्रीशिवमहापुराणे रुद्रसंहितायां कुमारकण्डे 12ोऽध्याये तारकवधानन्तरं दैवैकृतकुमारस्तुतिः सम्पूर्णम्।